आज भारी दुखर विषय मो बो देह टे खराब अच्छी मो बो दिने घरे बसैना तार सब बेले से जाई बेपार बणिज कले आमको सब से दिए आम सब चलाऊ आ मो बो देह तो खराब मत भारी दुख लगुच आ मो बो को मुझे चाउमिन खुआई दौर लाइक कमेंट टे सब्सक्राइब टे करेंगे मो बो लगी बो टे कौन कह मशा बाड़ौला तार बेल खराब एत जोरे मशा बाड़ौला से पड़गला कौन कर मो बापा पड़ी घरे मो बो भी एमती पड़ा ता देह मुंड भी खराब है भारी दुख लगुच कौन करू।